बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। कोन कहिथे के जेकर पास संसाधन नइ होवय, ओला सपना देखे के हक नइ हे? जी, वहू ह सपना देखथे भी अउ मिसाल घलोक बनथे। कुछ अइसन मिसाल हे परमेश्वर चक्रधारी, जेकर मेर फ्रिज खरीदे बर पइसा नइ होय ले, ओह अइसे फ्रिज बनाए हे, जेकर डिमांड बहुत बाढ़त जात हे। ए देसी फ्रिज ल खरीदे वाले ऑफलाइन भर नहीं, बल्कि ऑनलाइन घलोक खरीद सकत हे। ए किस्सा हरे भानुप्रतापपुर के ग्राम बांसला म पैदा हुए युवक परमेश्वर चक्रधारी के, जेन ह माटी के नवा पहचान दे हे। परमेश्वर ह यूट्यूब म वीडियो देख के कई दिन के सफल प्रयास के बाद माटी के फ्रिज बनाए हे, जेमा हरा सब्जी अउ फल भी रखे जा सकत हे, जेन ह कई दिन ले ताजा रही। अउ उहें कहे जाथे के इलेक्ट्रॉनिक फ्रिज ले माटी के फ्रिज के अच्छा रिजल्ट आथे, अउ एमा ठंडा पानी ल भी रखे जा सकत हे, जेकर ले आराम से नल चालू करके पिए जा सकत हे। उहें परमेश्वर चक्रधारी ह माटी के कई प्रकार के वस्तु के निर्माण करथे अउ रायपुर के कई बड़े व्यापारी ले संपर्क करके ऑनलाइन अपन बनाए वाला वस्तु ल परमेश्वर ह बेचथे। एकर काम ल देखत हुए पूर्व राज्यपाल शेखर दत्त ह अपन हाथ ले राज्य स्तरीय पुरस्कार ले भी सम्मानित करे रहिस। कांकेर ले डिजिटल रिपोर्टर दीपक पुड़ो के रिपोर्ट।